जय जोहार संगवारी हो। आगे के कड़ी में आज हमन पढ़थन छत्तीसगढ़ राज्य निर्माण संबंधी तिथि क्रम, जेमा सबसे पहली 1861 में, 2 नवंबर 1861 में मध्य प्रदेश प्रांत के गठन होइस, जेमा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र शामिल रहिस, जेकर राजधानी नागपुर रहिस। छत्तीसगढ़ म रायपुर, बिलासपुर अउ संबलपुर जिला ला गठन करे गइस। फेर 1862 म ए दौरान मध्य प्रांत म पांच संभाग बनाए गइस, जेमा छत्तीसगढ़ एक संभाग बनिस तथा एकर मुख्यालय रायपुर ला बनाए गइस। अउ प्रथम कमिश्नर चार्ल्स सी विलियम रहिस। फिर 1905 म बंगाल विभाजन के दौरान भाषी आधार म राज्य के पुनर्गठन करते हुए संबलपुर का बंगाल प्रांत म तथा पांच रियासत कोरिया, चांगवड, गुजरात, सॉरी, सरगुजा, उदयपुर, जशपुर का छत्तीसगढ़ में शामिल करे गइस अउ वर्तमान छत्तीसगढ़ राज्य के स्वरूप सामने आइस अउ छत्तीसगढ़ के सर्वप्रथम मानचित्र 1905 में बनाए गइस। फिर 1980 में पंडित सुंदरलाल शर्मा ह छत्तीसगढ़ राज्य का स्पष्ट रेखाचित्र अपन पांडुलिपि में खींचिस। ई कारण एला छत्तीसगढ़ के प्रथम संकल्पनाकार कहिथे। फिर 1924 में रायपुर जिला परिषद में पृथक छत्तीसगढ़ के मांग करे गइस। त 1939 में पंडित सुंदरलाल शर्मा ह अंग्रेज के कांग्रेस के त्रिपुरा अधिवेशन में पृथक छत्तीसगढ़ के मांग रखिन। 1946 में ठाकुर प्यारेलाल ह पृथक छत्तीसगढ़ के मांग बर छत्तीसगढ़ शोषण विरोधी मंच के गठन करिस, जो छत्तीसगढ़ निर्माण हेतु प्रथम संगठन रहिस। 1947, स्वतंत्रता के समय छत्तीसगढ़ मध्य प्रांत अउ बरार के हिस्सा रहिस। 1955, रायपुर के विधायक ठाकुर रामकृष्ण सिंह ह मध्य प्रांत के विधानसभा के म पृथक छत्तीसगढ़ के मांग रखिन, जो प्रथम विधायी प्रयास रहिस। 1956, 1 नवंबर 1956 म मध्य प्रदेश के गठन के संग संग छत्तीसगढ़ का मध्य प्रदेश म शामिल किए गइस। 1956, डॉक्टर खूबचंद्र बघेल ह राजनांदगांव म पृथक छत्तीसगढ़ के मांग हेतु छत्तीसगढ़ महासभा के गठन करिन, जेकर महासचिव दशरथ चौबे रहिन। 1967 म डॉक्टर खूबचंद बघेल न बैरिस्टर छेदीलाल के सहायता से राजनांदगांव म पैतृक छत्तीसगढ़ बर छत्तीसगढ़ मातृ संघ के गठन करिन, जेकर उपाध्यक्ष द्वारिका प्रसाद तिवारी रहिन। 1976, शंकर गुहा नियोगी ह पृथक छत्तीसगढ़ हेतु छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा के गठन करिन। 1983 म शंकर गुहा नियोगी के द्वारा छत्तीसगढ़ संग्राम मंच के गठन करे गइस। 1994 म तत्कालीन विधायक रविंद्र चौबे के द्वारा मध्य प्रदेश पृथक छत्तीसगढ़ निर्माण संबंधी अशासकीय संकलन प्रस्तुत करे गइस, जो सर्वसम्मति से पारित होइस। 1998 म मध्य प्रदेश विधानसभा म पैतृक छत्तीसगढ़ निर्माण हेतु शासकीय संकलन पारित करे गइस। मध्य प्रदेश राज्य पुनर्गठन विधेयक 2000, एमा लोकसभा म सबसे पहले होइस 25 जुलाई 2000, लाल कृष्ण अडानी द्वारा विधेयक प्रस्तुत करे गइस। 31 जुलाई 2000 लोकसभा में पारित होइस। राज्यसभा में 3 अगस्त 2000 में विधेयक प्रस्तुत करे गइस, जो 9 अगस्त में पारित होइस। राष्ट्रपति ह 28 अगस्त 2000 के के आर नारायण के द्वारा हस्ताक्षर किए गइस और 31 जुलाई 2000 लोकसभा, 9 अगस्त 2000 राज्यसभा में पारित होइस। 1 नवंबर 2000 भारतीय संविधान अनुच्छेद 3 के तहत छत्तीसगढ़ राज्य की स्थापना मध्य प्रदेश राज्य के 44 साल बाद किए गइस, जो देश के 26वें क्रम के राज्य बनिस। जय छत्तीसगढ़ महतारी।